गोवा आणि कर्नाटकाच्या सीमेचेर आशिल्ल्या जेवडा आणि दांडेली तालुक्यातल्या काळी व्याघ्र संरक्षित क्षेत्रांतल्यान गेल्या अनेक वर्षांपासून लोकांचे स्थलांतर सुरू आसात। आजपर्यंत या भागातल्यान एकूण 600च्या चढ कुटुंबियांचे स्थलांतर सरकारान केल्ले आसात, वन विभागान केल्ले आसात। हे स्थलांतर करपा खातीर आतापर्यंत 152 कोटी रुपयांचो योजना सरकारान मार्गी लायल्ले आसात। ही स्कीम आसात ही सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आसात, मात्र या योजनेत आताच भ्रष्टाचार झाल्याचे आरोप जायत आसात। समाज कार्यकर्ते VM प्रमोद यांनी या संदर्भात केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाक यांच्याकडे तक्रार केली आसात आणि त्या तक्रारीत त्यांनी असे म्हटलेले आसात की हे स्थलांतर झाले आसात लोकांचे पुनर्वसन करपा खातीर ते बेकायदेशीर हे केल्ले आसात आणि एका जे वन अधिकारी आसात जे काळी टायगर रिझर्व फॉरेस्ट या एरियेत काम करतात ते कारणीभूत आसात आणि तेका लागून त्यांची चौकशी करपाची मागणी त्यांनी केली। त्याच धर्तीचेर त्याच मागणीच्या आधाराचेर आता केंद्रीय पर्यावरण मंत्रालयान ह्या जे प्रकरण आसात जे स्थलांतर बेकायदेशीर म्हणून केल्ले आसात तेजी चौकशी करपाचे आदेश कर्नाटकाचे जे मुख्य वन संरक्षक आसात तेंका दिल्ले आसात अशी माहिती आमकां प्राप्त जाल्ली आसात। जे काळी टायगर प्रोजेक्ट एरियात लोकांक स्वखुशीचे पॅकेज दिवन घेवन आमीच दाखवलेले हे डिपार्टमेंटचे लोक हे करू लागला। हे आमीच घेऊन जे सुमार साधारण 500 ते 600 कुटुंब ह्या भागातल्यान उठयला। ही उठयली जी कुटुंब आसा ह्या कुटुंबाक थंय समर्पकपणे तांकां परिहार दिवना। हितून खूब साधारण 152 कोटी सर म्हाका 200 कोटी सुमार ते फॉरेस्ट डिपार्टमेंट ह्या परिहार दिवच्या पॅकेजात अव्यवहार केल्ले आसात। केंद्र सरकारान जे अव्यवहार केला ह्याच्याबद्दल तनिकेसाठी जे एक आताचा आदेश केले आहात हे आदेश केल्या बी राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनी मिळून घेऊन ह्या जे तनिके केले समग्र तनिके करू जाय आणि जे ऑफिसर जे तनिके कोण कोण हे भागी झाला अव्यवहारात कोण कोण भागी झाला या ऑफिसराचेर कठीण कानून क्रम घेऊ जाय म्हणून आमगेले अध्यक्ष आग्रह आसा। म्हागेलें नांव सुभाष गौडा, कुणबी समाजचो जिल्हा अध्यक्ष जोयडा।